ये मानो तो थोक के साथ ना करो को कादे मारे तो के मारे तो के ना अल्लाह रब्बुल आलमीन इन दुनियावी जिंदगी के मुआशरे के पाकीज़ा बनाने जे लाइ इन कुरान पाक के अंदर असां के कानून अता फरमायो कि हिन कानून के मुताबिक मुआशरो कायम करो ऐं उन खां पोइ वरी जॾहिं तव्हां दुनिया छॾींदव जाॾे अॻियां वेंदव त तव्हांजी क़बर छा सां रोशन थींदी तो तव्हांजे ज़ाती किरदार जे करे रोशन थींदी तव्हांजे ज़ाती अमल जे करे रोशन थींदी तव्हांजे अंदर जे अक़ीदे जे बदौलत उहा क़बर रोशन थींदी जॾहिं मैदान महशर में उथंदव उते तव्हांजे नाम अमाल जो वज़न थींदो ऐं पोइ पंहिंजे अमलनि जे बदौलत पंहिंजे मनाज़िल ऐं मरासिब खे हासिल काई भी दुनिया अहिड़ी तालीम न आहे जंहिंमें असांखे दुनिया जी ज़िंदगी के माहौल के बेहतर बनाने जे लाइ ऐं वरी क़बर के रोशन करण जे लाइ वरी आलम हशर में पंहिंजे मुस्तक़बिल के रोशन करण जे लाइ उते एज़ाज़ हासिल करण जे लाइ ऐं उते मक़ाम हासिल करण जे लाइ त असांखे दुनिया का तालीम का रहनुमाई करे नथो कोई तालीम आहे सिर्फ दुनिया की जिंदगी ताईं है दुनिया जो जहां बस इतनी ताईं दुनिया तालीम असांजी महदूद आहे अल्लाह रब्बुल आलमीन इन आयत मुबारक जे अंदर फरमाए तो दुनिया में ॿिनि तबक़नि जा माण्हू रहनि हिकिड़ो आहे हाकिम तबक़ो ॿियो आहे महकूम तबक़ो हिकिड़ा आहिनि जीअं ज़मींदार या हूंदा आहिनि कुड़म हिकिड़ो हूंदो आहे बादशाह जीअं हुजा कई हिकिड़ो हूंदो आहे साहब ॿियो हूंदो आहे नौकर अल्लाह तबारक व तआला ॿिन्ही जो तज़किरो करे थो ख़ुदा फरमाए थो जॾहिं असां आलम आख़िरत में जॾहिं इहे माण्हू पेश कया वेंदा अन्नार योरज़ून अलैहा गुदुवन व अशिया व यौम तक़ूमु अस्साअतु अदखिलू आल फिरऔन अशद्दल अज़ाब जहन्नम जे लाइ जॾहिं पेश कया वेंदा सुबुह शाम क़यामत क़ाइम थींदी अल्लाह ताला फरमाईंदो अदखिलू आल फिरऔन दाख़िल कयो जहन्नम जे अंदर सख़्त तरीन अज़ाब में जो हिन दुनिया में पाण घर में छॾायो ऐं हिन सॼी क़ौम खे पंहिंजे मातहत रखियो ऐं क़ौम जे मथां ज़ुल्म ऐं इस्तिबदाद खे ऐं हिन सभिनी खे पाण वटि जकड़े रखियो हुयो हिन 70,000 नरीना औलाद बनी इसराइल जी कुहाई पंहिंजे इक़्तिदार खे तूर ॾियण जे लाइ पंहिंजे इक़्तिदार खे बचाइण जे लाइ हिन एॾी ज़ुल्म जी बाहि ॿारी तंहिंजे करे हिन खे जहन्नम में दाख़िल कयो अहिड़े नमूने सां जेके बि दुनिया जे अंदरि जन ज़ुल्म कयो आहे दुनिया में उहो ज़ालिम तबक़ो सभई हड़ई जेके बि हूंदा जहन्नम जे अंदरि अल्लाह ताला फरमाए थो बस यतहाजून फिन्नार कोई झगड़ो कंदा जहन्नम जे अंदरि पोइ चवंदा असांखे तव्हां ख़राबु कयो असां त तव्हांजी कढ लॻा असां अॼु हिते अज़ाब में लोड़ियूं था तव्हांजे करे तव्हां असांजे मथां जबर हलायो तव्हां असांजे मथां ज़ुल्म कयो तव्हां असांजे मथां डंडो खणी बीठा हुयो तव्हां असांखे मजबूर कयो बेहयाई ते बुराई ते इस्लाम जे ख़िलाफ़ शरीयत जे ख़िलाफ़ हक़ जे ख़िलाफ़ तव्हांजे करे असांखे पाण में झड़प फयक़ूलु ज़ुअफ़ाउ लल्लज़ीना इस्तकबरू इन्ना कुन्ना लकुम तबअन अल्लाह ताला फरमाए थो त उहे कमज़ोर जेके हुया उन्हनि वॾनि सरकतनि ॾाढनि जे लाइ जन दुनिया में वॾाई कई पोइ उन्हनि खे चवंदा इन्ना कुन्ना लकुम तबअन बाबा असां त तव्हांजी कढ हुयासीं मुआरा त तव्हां वॾा त तव्हां हुयो ॾंडो त तव्हांजो हले पियो वेठा त तव्हांजी जागीर में हुयासीं तव्हां असांखे चुरण छॾियो असां तव्हांजी कढ लॻासीं फहल अंतुम मुग़नून अन्ना नसीबम मिनन नार अॼु को तव्हांखे आहे त कुवत असांखे जनम खां त बचाए विया तव्हांजे करे त असां सड़ूं त तव्हां ज़ोर भरियो तव्हां असांखे मजबूर करे विधो हुयो हे अल्लाह तबारक व तआला उन ॾींहं वारियूं ॻाल्हियूं करे थो अॼु दुनिया में क़ुरान पाक जे ज़रिए असांखे इहे सभु ॻाल्हियूं खोले खोले ॿुधाए थो त दुनिया में इंसान अखि पटनि त क़यामत जे ॾींहुं ख़ुदा वटि फ़ैसिलो जेको थींदो उहो सभिनी जे लाइ बराबरि थींदो ऐं दुनिया जे अंदरि जेकॾहिं को ज़ालिम आहे त ज़ालिम जे चंबे मां निकिरी करे हक़ जो पासो वठे ईअं न आहे त उन ज़ालिम जे चंबे जे मातहत रही करे ऐं हक़ खां परे थी वञनि सिधे रस्ते खां परे थी वञनि
ग़लत पासे ते हलिया वञनि, क़यामत जॾहिं इहे सभई सड़ंदा, पोइ वेठा चवंदा त असां तव्हांजे करे लॻासीं, हाणे तव्हां असांखे बचायो। पोइ जेके मुहांडरा मुड़ुस हुया उहे उनखे चवंदा काल लज़ीन नस्तकबरू इन्ना कुल्लुन फ़ीहा, बाबा असां तव्हां सां गॾु आहियूं। उहे मुतकबिर माण्हू जन दुनिया में जबर इस्तिबदाद कयो, ज़ुल्म कयो, उहे चवंदा उनखे, जेके उनखे चवंदा तव्हांजे करे असां हेॾे आया आहियूं, तव्हां पाण बुछड़ा थियो, असांखे बि बुछड़ो कयो, असां हाणे जहन्नम में सड़ूं था, असांखे कुझु रिलीफ वठी ॾियो, असांखे का अल्लाह खां का वठी ॾियो न, तव्हांजे करे लॻासीं। पोइ चवंदा बाबा इन्ना कुल्लुन फ़ीहा, असां बि तव्हां सां गॾु आहियूं। इन अल्लाह क़द हकम बैनल इबाद, अल्लाह ताला बान जे दरमियान में फ़ैसिलो कंदो। दुनिया जो जहान न आहे, ही सिर्फ़ दुनिया जी ज़िंदगी न आहे, सभिनी खे दुनिया छॾणी आहे। तंहिंजे करे दुनिया जे अंदरि इंसान अखि पटे, हरू भरू जबर ऐं ज़ुल्म जी कड़ लॻी करे हक़ खां किनारा कशी अख़्तियार करे ऐं ज़ुल्म सांदो रहे, छाजे करे ज़ुल्म से? अल्लाह ताला फरमाए थो इन अर्ज़ुल्लाहि वासिअ, अल्लाह जी ज़मीन कुशादी आहे, को रिज़्क़ रोज़ी इन टुकड़ी में बंदि न आहे। तंहिंजे करे हक़ ते हलो, शरीयत खे चिंबड़ो, अल्लाह जे रसूल जे हुक्म खे चिंबड़ो। मतिलबु इहो आहे, अल्लाह तबारक व तआला फरमाए थो वक़ाल लज़ीन फ़िन नारि लिख़ज़नति जहन्नम, उहे माण्हू जेके जहन्नम जे हूंदा, जहन्नम में अंदरि पिया सड़ंदा, उहे जहन्नम जे दारोगे खे चवंदा उदू रब्बकुम युख़फ़िफ़ अन्ना यौमन मिनल अज़ाब, या पंहिंजे रब खे चओ हिकिड़ो ॾींहुं असांखे अज़ाब खां डर मिले, हिकिड़ो ॾींहुं असांखे थोरो अज़ाब जी डर मिले। हमेशह मुसलसल एॾे सख़्तु तरीन अज़ाब में आहियूं जो हिकिड़ी साह बि असांखे अहिड़ी साही पटण जी नथी मिले पई जो असां को साह पटे सघूं, सुख जो साह खणो, एतिरी बि विधी नथी मिले पई। सदाईं सोच, सदाईं अज़ाब, सदाईं घुटन, सदाईं असां फ़ैल में मुसीबत में। हिकिड़े ॾींहं जी त ख़ुदा खां मोहलत वठी ॾे। अल्लाह तबारक व तआला फरमाए क़ालू अवलम तक तातीकुम रुसुलुकुम बिलबय्यिनात, उहे जहन्नम जे मथां जेके दारोगा वेठल हूंदा उनखे चवंदा तव्हां ॾे कोन आहियो? अल्लाह जी दुआ अवलम तक तातीकुम रुसुलुकुम बिलबय्यिनात, तव्हां ॾे रसूल कोन आया, अल्लाह जा कासिद कोन आया, तव्हांखे ॿुधाइण वारनि खे न ॿुधायो, हक़ ऐं सच तव्हांखे न ॿुधायो, क़ुर तव्हांखे पढ़ी न ॿुधायो, दीन इस्लाम जी शरीयत जूं ॻाल्हियूं तव्हांजे अॻियां कोन रखियूं। ॿुधाइण वारा न ॿुधायो, ॿुधाइण वारा न ॿुधायो, चवंदनि अल्लाह तबारक व तआला फरमाए थो जेतिरो बि पुकारींदा पर काफ़िर जी पुकार फ़ाइदेमंद न थी। काफ़िर जी पुकार फ़ाइदेमंद न थी, हुननि जो रोअण हुन ॾींहुं फ़ाइदेमंद न थी। अल्लाह रब्बुल आलमीन क़ुर पाक जे अंदरि अज़ीज़ असांखे खोले खोले ॿुधाए थो पियो ही दुनिया जो जहान, हज़ूर फरमायो त दुनिया मज़रतुल आख़िरा, दुनिया पोख जी जाइ, ही दुनिया पोख जी जाइ अथव। हिते अमल कयो, दीन ते हलो, शरीयत ते हलो, इस्लाम ते हलो, हक़ ते हलो, बातिल खे छॾ, ग़लत रस्ते जी कड़ न वञो, बातिल कुवतुनि जे खिलाफ उथी बीह रहो, हक़ जो आवाज़ बुलंद कयो, छो त असां बाना अल्लाह जा उन रब असांखे ख़लक़ कयो आहे। फरमाई वकाइयम मिन दाबत ला तहमिलु रिज़्क़हा अल्लाहु यरज़ुक़हा व इय्याकुम, अल्लाह फरमाए थो त कोई बि जानवर पंहिंजे पुठनि ते रिज़्क़ खणी कोन घुमंदो आहे, असां उन्हनि खे खारायूं था, तव्हांखे बि असां खाराईंदासीं। तव्हां एतिरो छो मोहताज थिया आहियो? छाजे करे दीन इस्लाम खां कटिजी, शरीयत खां कटिजी, हक़ जे वाट खां कटिजी, हक़ जे जमात खां कटिजी, हिकिड़े ज़ुल्मी मफ़ादात जे कड़ लॻी करे ज़ालिमनि जी कड़ लॻाओ, पोइ आख़िरत में जॾहिं सज़ा मिलंदी पोइ चवंदा हिकु ॾींहुं वेठा भला चवंदा अल्लाह फरमाए थो छो न अर्ज़ुल्लाह वासिअ, ख़ुदा जी ज़मीन कुशादी, रिज़्क़ जो ज़िम्मो ख़ुदा खयो, वमा मिन दाबतिन फिल अर्ज़ि इल्ला अलाह रिज़्क़ुहा। हे उन्हनि माण्हुनि खे ख़ुदा तालीम ॾे थो जेके माण्हू चवंदा आहिनि असां वॾेरे जी छांव में रहूं था, बनी घसींदो, पाणी बंदि कंदो, रस्ता बंदि कंदो, हे कंदो हो कंदो, बाबा इहे बहाना ख़ुदा वटि कोन हलंदा। पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम जी हिजरत असांजे अॻियां आहे, सहाबा जी हिजरत असांजे अॻियां आहे, ॻोठ छॾियऊं, बाग छॾियऊं, दुकान छॾियऊं,
वतन छॾियऊं, कुड़ुम कबीलो छॾियऊं, बच्चा छॾियऊं, ॿार छॾियऊं, छाजे करे? दीन जे करे, कलमी जे करे, इस्लाम जे करे न। पोइ ख़ुदा उन्हनि खे घटि मक़ाम ॾिनो। अॼु अबू जहल जेको नालो वठणु आहे, अबू लहब जेको नालो वठे थो, उतबे ऐं शैबे जो जन लॾायो, हज़रतनि खे, हज़रत जे सहाबा खे जन तकलीफ़ूं ॾिनियूं, अॼु उहे भलिया मेट थी विया। सहाबा जा नाला, इहे नाला क़यामत ताईं हलनि। दीन इस्लाम जो बोल नाला रहंदो क़यामत ताईं। अज़ीज़ो, अल्लाह तबारक व तआला इन्हनि माण्हुनि खे असांजे लाइ हिकिड़ो मशाल राह बणायो। सहाबा जी ज़िंदगी असांजे लाइ मशाल राह आहे। असांखे सबक़ मिले थो। पैगंबर पाक जी ज़िंदगी, हज़ूर जो तरीक़ो असांजे लाइ, शरीयत असांजे लाइ, इस्लाम असांजे लाइ, मिलत असांजे लाइ, मज़हब हज़ूर जो तरीक़ो त असांजे लाइ इस्लाम आहे। अहिड़ो अल्लाह तबारक व तआला हिन क़ुर पाक जे ज़रिए सां असांखे सम्झाए थो। रब साईं फरमाए थो, हीउ क़ुर तव्हांखे असां ॾिनो अथसि, मने तदा रहनुमा यातदिल नफ़्से, जेको क़ुर ते हलंदो पंहिंजो फ़ाइदो अथसि। वमन ज़ल रहनुमा यज़ुल अलैहा, जंहिं क़ुर खे फिटो कयो पंहिंजो नुक़सान कयो। अल्लाह तबारक व तआला फरमाए थो, ला तज़िर वाज़िरतुन विज़रा उख़रा, क़यामत जे ॾींहुं कोई बि कंहिंजो ॿार कोन खणंदो। जंहिं जेको अमल कयो उहो पाण लोड़ींदो, जंहिं नाफ़रमानी कई उहो पाण लोड़ींदो, जंहिं मुखालिफ़त कई उहो पाण लोड़ींदो, जंहिं शरीयत खे पुठी ॾिनी उहो पाण लोड़ींदो, जंहिं हक़ जी जमात खे, हक़ जे टोले खे पुठी ॾिनी पाण लोड़ींदो, जंहिं हक़ खे ठुकरायो पाण लोड़ींदो। ला तज़िर वाज़िरतुन विज़रा उख़रा, कोई कंहिंजो ॿार न खणंदो। अल्लाह ताला फरमाए थो, वमा कुन्ना मुअज़्ज़िबीन हत्ता नबअस रसूला, असां ईअं कंहिं बि अणॼाण क़ौम खे, वीचारनि खे ख़बर ई न हुजे, अणवाक़िफ़, ईअं असां उनखे अज़ाब कयूं, इहो असांजो दस्तूर कोन्हे। रब फरमाए थो, इहो असांजो तरीक़ो न आहे। असां जंहिं बि क़ौम खे, ॾिसो हज़रत नूह जी क़ौम हुई, 950 साल पंहिंजी क़ौम खे हज़रत नूह सम्झाईंदो रहियो, बाबा हीअं कयो, हीअं न कयो, हीअं कयो, हीअं न कयो, हीअं कयो। बिल आख़िर जॾहिं उहा क़ौम न मुड़ी ऐं अलाह जो रसूल बि तंग थी वियो ऐं हज़रत नूह दुआ घुरी, रब ला तज़र अलल अर्ज़ मिनल काफ़िरीन दय्यारा, रब हाणे कंहिं बि काफ़िर जो घर न छॾ धरती ते। इन्नी दाऊद क़ौमी लैलो व नहारा, मां पंहिंजी क़ौम खे सुबुह शाम सॼो आहे, राति ॾींहुं सॼो आहे। वलम यलिदू इल्ला फाजिरन कफ़ारा, जेके बि मूं ॼमंदा नामुराद हूंदा उहे काफ़िर ॼमंदा, मोमिन कोन ॼमंदा। हाणे तंहिंजे करे हिन जो घर न छॾ। जॾहिं उन नबीअ पाण कक थी करे उन्हनि जे लाइ बददुआ कई, असां उन क़ौम खे तबाह करे छॾियो। अलाह ख़बर असां ईअं कंहिं अबोझ क़ौम खे, जेके ॼाण ई न हुजे असांजे हुक्म जी, ऐं असां उनखे अज़ाब कयूं, इहो असांजो तरीक़ो। वमा कुन्ना मुअज़्ज़िबीन हत्ता नबअस रसूला, असां कंहिंखे बि अज़ाब न कंदा आहियूं जेसि ताईं कि पंहिंजो क़ासिद न मोकिलींदा। हज़रत लूत जी क़ौम बि उन वक़्त में तबाह थी करे हज़रत लूत जे मथां अची हमलो कयो। हज़रत लूत उनखे मिनतूं कयूं, 2 फ़रिश्ता आया, 2 फ़रिश्ता। हज़रत लूत खे पंहिंजी क़ौम वारनि चयो त इहे असांखे इंसानी सूरत वठी करे आया, हसीन जमील सुहिणी सूरत वठी करे उहे 2 फ़रिश्ता आया। क़ौम वारनि चयो त इहे असांखे मुंहिंजा महिमान। हज़रत लूत उनखे ॾाढी मिंथा कई, बाबा अलॻि समय तुम रजुल रशीद। हज़रत लूत उनखे चयो त तव्हां में को शान आहे ई कोन, घणा सफ़ा की किना मुंहिंजे महिमाननि जे मथां अॻियां मुंहिंजो ख़्वार था कयो। छा चवंदा हे महिमान, हे लूत जी क़ौम, हे लूत जी बिरादरी आहे। हिते जो पाड़े में कंहिं अचे को महिमान, पाड़े वारो को माण्हू अचे करे चवंदो बाबा हे हिनखे हे असांजे हवाले कर। पोइ घर वारो चवंदो कोन चया मुंहिंजो महिमान आहे, मां पंहिंजो महिमान त आहियां। अहिड़े नमूने सां उन्हनि बि अहिड़ो हज़रत लूत जे मथां तशदुद कयो, अहिड़ो ज़बरदस्ती घर जो घेराव कयो। उन्हनि महिमाननि चयो हज़रत लूत खे त तूं जॾहिं हे असां वटि न पहुच। पोइ उनखे चयो त असां फ़रिश्ता हिन क़ौम खे तबाह करणु आहियूं, तूं पंहिंजा ॿार बच्चा वठी करे संडे सां निकिर, कोई ते न वाजाइजो, कोई ते न तकिजो त छा थियो तव्हां जा।
बस जीअं सुमाणी थी हज़रत लूत पंहिंजे मुतक़ीन खे वठी करे रवानो थियो ॻोठ जी चके पटे करे उन्हनि ॿिनि फ़रिश्तनि खणी ऊंधो करे उतारियो। अलाह फरमातो वमा कुन्ना मुअज़्ज़िबीन हत्ता नबअस रसूला। ईअं असां कंहिं बि ख़बोज क़ौम खे अणवाक़िफ़ क़ौम खे अणॼाण क़ौम खे ईअं असां दाग ॾींदा आहियूं जेसि ताईं पंहिंजो क़ासिद न मोकिलींदा। हज़रत शुएब जी क़ौम, हज़रत नूह जी, हज़रत लूत जी, हज़रत सालिह, ये सब क़ौम उन वक़्त में तबाह थियूं जॾहिं अलाह जा रसूल उन्हनि जा हथ धोई वेठा। अज़ीज़ो, अल्लाह तबारक व तआला हिन क़ुरान पाक जे ज़रिए असांखे सभु ॻाल्हियूं खोले खोले ॿुधाए थो। पैगंबर जे वास्ते सां अल्लाह तबारक व तआला पंहिंजो फरमान असांखे अता फरमायो आहे। हाणे असांजो कमु आहे असां हिन क़ुरान पाक हुजूं केतिरो था पढ़ूं, असां हिन क़ुरान पाक ते केतिरो था अमल कयूं, असां इन में केतिरो किरायूं था पिया। अल्लाह तबारक व तआला सभु ॻाल्हियूं ॿुधाइनि। को जेके माण्हू कंडे झंडे ते को कंहिंखे पूॼे थो को कंहिंखे पूॼे थो। अल्लाह तबारक व तआला फरमाए थो मन ख़लक़ समावात वल अर्ज़, ख़बर जो ज़मीन आसमान खे कंहिं पैदा कयो आहे। तव्हां जे पुकारियो था को पुतनि खे पुॼारे थो, को कब्रनि खे सजदा करे थो, को सिज खे सजदा करे थो, को बाहि खे सजदो करे थो, को कंडे ऐं झंडे खे सजदो करे थो। अल्लाह फरमाए थो तव्हां हिनखे पंहिंजो मअबूद बणायो था, तव्हां हिननि जे इहो पंहिंजा मथा टेकियो था। ख़बर जो मन ख़लक़ समावात वल अर्ज़, ज़मीन आसमान खे कंहिं पैदा कयो आहे। वंज़ल लकुम मिन समाइ मां, उन आसमान मां असां पाणी तव्हांजे लाइ नाज़िल कयोसीं जेको इन ज़मीन खे सैराब करे थो। अंबतना बि हदाइक ज़ात बाज, पोइ उन पाणी जे ज़रिए असां सलाह ॿुधायूं था, बाग थियनि था, फल फ्रूट थियनि था, अनाज थियनि था। मां कान लकुम अन तुंबितू शजरहा, अल्लाह फरमाए थो तव्हां हर ई पीर फ़क़ीर गॾु कयो, जेतिरी बि क़ुवत तव्हांजी आहे सभु गॾु कयो। ज़मीन में हिकिड़ो सलो बि पैदा नथा करे सघो, हिकिड़ो सलो बि नथा पैदा करे सघो, तव्हांजी ताक़त न आहे। ऐं फरमाए थो पोइ मां अलाह ख़बर आहे जेको इबादत जे लाइक़ हुजे, जेको सजदे जे लाइक़ हुजे। भलो क़ौम यादि ज़रूरु करे क्या क़ौम आहे जेका तजावुज़ करे थी। अल्लाह ताला फरमाए थो तव्हां वटि कम बेअक़ल ज़्यादती कयो था, जॾहिं त ख़ालिक़ अकबर मां आहियां, मालिक मां आहियां, हिन ज़मीन में हुकुम मुंहिंजो हले थो, क़ुवत मुंहिंजी हले थी, कुदरत मुंहिंजी हले थी, तख़लीक़ काइनात मां आहियां, सभिनी जो बचाव मालिक आहे, सभु मोटंदा मालिक, मुंदा मां थो फेरायां। हाणे सर्दी जी मौसम अचे थी, हाणे बाबा सर्दी वारी पोख, वरी आहे सर्दी, वरी बाबा गर्मी वारी पोख, हर 6 महीने जी जुदा जुदा पोख आहे। बाबा हीअ पोख सर्दी में थींदी, हीअ पोख गर्मी में थींदी। इन खे पंहिंजे पंहिंजे वक़्त ते केरु थो कढे। मुंहिंजे हथ में सभु कुझु आहे। कुल अल्लाहुम्मा मालिकल मुल्क तुतिल मुल्क मन तशा व तंज़िल मुल्क मिमन तशा व तुइज़्ज़ु मन तशा व तुज़िल्लु मन तशा बियदिकल ख़ैर इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। तूलिजुल लैला फिन नहार व तूलिजुन नहार फिल लैल व तुख़रिजुल हय्य मिनल मय्यित व तुख़रिजुल मय्यित मिनल हय्य व तर्ज़ुक़ु मन तशा बिग़ैरि हिसाब। अल्लाह जो रात में ॾींहुं आणे थो, ॾींहं को रात आणे थो। रब तबारक व तआला जी मर्ज़ी आहे, कंहिंखे मौत ॾिए थो, कंहिंखे हयाती ॾिए थो, के अचनि था के वञनि था, सभु उन ख़ालिक़ अकबर जा कम आहिनि। उनजी हुकूमत, उनजे सल्तनत, उनजे बादशाही सां कोई बि नथो पुॼी सघे। दुनिया में अहिड़ो को वण ई कोन्हे जंहिं वण जा कन कंहिं ॿिए पैदा कया हुजनि, अहिड़ो को जानवर ई कोन्हे जंहिं जानवर जे टंगू या कन कंहिं ॿिए पैदा कया हुजनि, अहिड़ो को दुनिया में ॿार ई कोन्हे जंहिं ॿार जे हथनि जूं आङुरियूं में ॿिए पैदा कयूं हुजनि। ख़ुदा तख़लीक़ काइनात रब से फरमाए थो जेकॾहिं तव्हां चओ था ॿियनि खे पुकारियो था, ॿियनि खे मां सां गॾु शरीक बणायो था, ॿियनि खे मूंसां गॾु नफ़े नुक़सान जो मालिक सम्झो था, कुल हातु कुरान कुंतुम सादिक़ीन। अल्लाह ताला फरमाए थो जब ये चवनि खे दलील पेश कंहिं ग़ैर जी क़ुवत जो को दलील पेश कयो, कंहिं ॿिए खे एतिरी सख आहे त उन जो को दलील पेश कयो। जेकॾहिं पंहिंजे दावा में सचा हो त ख़ुदा खां सवाइ ॿियो बि ॾिए थो, अहिड़ो को माण्हू ॿियो आहे। जेका शइ तव्हांखे ग़ैरनि ॾिनी आहे उहा ॾेखारियो। अल्लाह तबारक व तआला क़ुरान पाक जे ज़रिए अक़ीदे जो सबक़, अमल जो सबक़, अख़लाक़ जो सबक़, किरदार जो सबक़, मुआशरे में रहण जे माहौल खे बहितर बणाइण जो सबक़, सब अल्लाह ताला क़ुरान पाक जे ज़रिए ॾेखे थो।
अज़ीज़ो असां मुसलमाननि खे कलमे वारनि खे अल्लाह तबारक व तआला फरमाए थो या अय्युहल्लज़ीना आमनू दुखुलू फ़िस्सिल्मि काफ़ा ऐ ईमान वारो इस्लाम में पूरे जा पूरा दाख़िल थियो कलमो भी भरियो था मुसलमान भी सदायो था पंहिंजे अंदर के कलमे सां आरास्ता भी कयो था वरी को गैर जेकर दामन झंडी बिठा नफ़े नुक़सान जो मालिक ॿिए खे सम्झो था हाजत रवा ॿिए खे सम्झो था मुश्किल कुशा ॿिए खे सम्झो था छो इस्लाम जी शइ जी इजाज़त कोन्हे अल्लाह तबारक व तआला फरमाए थो तव्हांजो हर वक़्तु कुलियतन तव्हांजो तालुक़ मां सां हर वक़्तु तव्हांजो तवजो मुंहिंजी ज़ात सां हुजे अज़ीज़ो जन्नत में दाख़िला जो सबब अक़ीदो थींदो जन्नत में दाखिला जो सबब नमाज़ पढ़ी से जन्नत में दाखिला जो सबब कोन्हे नमाज़ पढ़ूं तो जन्नत मिलंदी न भला रोज़ो रखूं तो जन्नत मिलंदी न हज कयूं तो जन्नत मिले नथी ज़कात ॾियूं तो जन्नत मिले नथी ख़ैरात कयूं तो जन्नत मिले नथी जन्नत अमल साले जे करे न मिले जन्नत मिलंदी अक़ीदे जे बदौलत अक़ीदो दुरुस्त हुजे ओ माण्हू हाजत रवा मुश्किल कुशा खुदा के नफ़े नुक़सान जो मालिक हुआ हम वक़्तु असां सां गॾु हुआ हर वक़्तु असांखे ॾिसे बि हुओ थो ऐं हर वक़्तु असांखे ॿुधे बि हुओ थो ऐं सभु कुवत उन जे हथ में आहे ॿिए खे तिरे जेतिरी बि ताक़त न आहे इहो थींदो आहे ला इलाहा इल्लल्लाह इन जे करे हज़ूर फरमायो मन क़ाल ला इलाहा इल्लल्लाह दख़ल जन्नत जंहिं पढ़ियो ला इलाहा इल्लल्लाह कोई भी इबादत लायक ना है मगर अल्लाह छो तो सची कुवत उन जे हथ में आहे हाजत रवा भी हुआ मुश्किल कुशा भी हुआ ॾिसण वारो भी हुआ साह कढण वारो भी हुआ ॾियण वारो भी हुआ मौत हयाती इज़त दिलत सभु उन जे हथ में आहे सॼो दुनिया जो चरखो ज़मीन आसमान जे अंदर हुकूमत उन जी आहे ला इलाहा कोई भी ना है इल्लल्लाह मगर फमन दख़ल जन्नत नमाज़ पढ़ण जे करे जन्नत में दर्जा बुलंद थींदा रोज़े रखण जे करे दर्जात में इज़ाफ़ो थींदो ज़कात ऐं हज करण जे करे दर्जा बुलंद थींदा ख़ैर ख़ैरात जे करे मर्तबो बुलंद थींदो जन्नत में बाक़ी जन्नत में दाख़िला अक़ीदे जे बुनियाद ते जेकॾहिं अक़ीदे में फतूर आहे त जन्नत जी बोइ बि कोन सिंघंदो पर सॼो ॾींहुं नमाज़ पढ़े सॼो ॾींहुं रोज़ा फर्ज़ बि रखे नफ़िल बि पढ़े अक़ीदे में ग़लत आहे खुदा के छॾे करे ॿियनि खे पुकारे थो खुदा के छॾे करे ॿियनि खे नफ़े नुक़सान जो मालिक सम्झे थो ॿियनि खे हाजत रवा सम्झे थो ॿियनि खे ॿिए में ख़ैर ऐं शर जी उमेद रखे थो चवे थो त अलाह आहे पर हीअ बि वॾी हस्ती आहे ईअं ॿियनि खे बि ख़ुदा सां गॾु शरीक बणाए थो ताक़त में कुवत में जन्नत जी बोइ कोन सिखी सघे दुआ कयो त अल्लाह ताला असांखे ईमान कामिल नसीब फरमाए ऐं अमल सालिह जी तौफ़ीक़ अता फरमाए अल्लाह ताला इन इदारनि खे जाते क़ाल अल्लाह क़ाल रसूल पढ़े वञे थो इहे असांखे अक़ीदे जे हिफ़ाज़त जा ज़ामने जे इदारा उहो जाते क़ुर जी तालीम कढी वञे थी मुसलमाननि जे अक़ीदे जा ज़ामने असांजो अक़ीदो हितां मज़बूत थींदो इन तालीम जा अञा असांखे जेका हिते तालीम पढ़ी वेंदी असांजे बचड़नि खे मिलंदी उते असांजो अक़ीदो मज़बूत थींदो उतां असांखे अमल सालिह जी तरबियत मिलंदी उतां असांखे अख़लाक़ ऐं किरदार ऐं हज़ूर जो तरीक़ो मिलंदो अल्लाह रब्बुल आलमीन खां दुआ आहे त अल्लाह ताला असांजे हिन इदारनि खे ता क़यामत आबाद फरमाए ऐं मुसलमाननि खे जेके वीचारा ताउन करनि था उनखे अल्लाह ताला ख़ैर बरकत अता फरमाए जंहिंजा बचा पढ़नि था अल्लाह ताला उन बचड़नि खे इल्म में तरक़ी अता फरमाए ऐं जेके दोस्त ख़ादिम ख़िदमत करनि था जेके उस्ताद महिनत करनि था उन्हनि जी महिनतुनि खे ख़िदमतुनि खे रब से मंज़ूर ऐं मक़बूल फरमाए वमा अलैना